का होगे? काबर पादत ले चिल्लात हस? पादत ले? फलानी, तोर गोठ एकदम लाठी मारे कस लगथे। मोर गोठियाए के यही स्टाइल हे, समझे ना? काश, तोर स्टाइल मोला बिहा के पहिली पता चल जाए रहितिस। कैसे? पहिली पता चल जातिस त का मोर से बिहा नहीं कर देते? मैं पागल हूँ, मैं पागल हूँ। सुक्खा कुआं म कूद के जान देतेंव, लेकिन तोर से, सुक्खा कुआं म कूद के जान दे देतेंव, लेकिन बिहा तोरे से करतेंव, ऐसे कहत हूँ। बात ला घुमाए ले तो कोई तोर से सीखे, फट से बात ला घुमा दिए। तब मोला एक बात बता, जब तोला पता चलिस कि तोर बिहा नेवरा के आनंद मानिकपुरी उर्फ बगलू के साथ फिक्स होए, त तोला का महसूस होइस? जैसे तैं बतायस ना, बिल्कुल वैसने महसूस होइस महू ला। अगर मोला तोर भोकवा पंछी के बारे में पहिली से पता रहितिस ना, त मैं सुकेश संग भाग जाए रहितेंव। सुकेश? ये सुकेश कोन हे? इस फिल्म में दिखाए गए सभी पात्र काल्पनिक है, वैसे सुकेश भी काल्पनिक है। अच्छा, काल्पनिक हे, मैं तो डरा गे रहेंव। मोला चिल्ला के काबर बुलाए तेन ला बता, ज्यादा लपर लपर झन मार। मैं कहत हूँ, आजकल तोर हाथ में पहिली जैसे स्वाद नहीं रहे हे। तोर एक का खाना बनाथस, बिल्कुल स्वाद नहीं रहे हे, एकदम सिट्ठा सिट्ठा लागथे। सिट्ठा सिट्ठा काबर नहीं लागही? तोला होटल के खा खा के चस्का जो चढ़े हे, त तोला घर के खाना कहाँ ले मिठाही?